हम तो इहे कहब कि जितना छोट-छोट कलाकार बड़ा सन, जेतना सन के खेसारी गाना चोरा के गौले बड़े, ओकनिये के शराब पड़ल बा उनका। जौन भी प्रॉब्लम भइल बा, उ भइल बा, लेकिन हमरा हिसाब से खेसारी लाल यादव के ई प्रॉब्लम होता, उनका करनी के एगो खिस्सा सुनले बानी कि करनी के फल मने आज ना त कल, मने लेट से मिलेला लेकिन जौन रउआ गलत काम करब, जैसे हमरा अइसन कतना गायक बाड़न, जेकर नया-नया गाना अपन उ सोच के ई गावेला कि हम गाएब आ ये गाना से हम हिट क जाएब। जैसे उ गाना पनपेला, ऊपर आवेला, तो ओकरा के चोरा के उनकर राइटर लोग दे देला, उ आके लागेले दुखड़ा गावे खेसारी लाल की हम नइखी जानत कि आपका गाना है राइटर, तो राइटर तो आप ही के साथ रहता है ना। तो आप राइटर को काहे नहीं पूछते हैं कि राइटर काहे हमको गाना दे दिया? फिर आज के कॉमेडी आइल ओकरा बाद से, हाँ, कॉमेडी में सुन भी के लइका हाँ, छोट-छोट गाड़ी देवे के सीख गइलन। खुल छोट-छोट लइका गाड़ी देवे के सीख गइल सन गाड़ी दे के कॉमेडी वीडियो बनावे के सीख गइल सन। तो भोजपुरी के आज भोजपुरी के कलाकार विनय अकेला जी हैं। कहा जाता है कि सैड सॉन्ग दुनिया के बेताज बादशाह हैं और बहुत ही बेहतरीन गाना गाते हैं। आज इनसे मिलेंगे और जानेंगे इनके बारे में। सबसे पहले बहुत-बहुत स्वागत है सर। सबसे पहले तो मिश्रा जी प्रणाम आपके और आपके जियो बिहार न्यूज़ देखे वाला जनता जनार्दन के चरण स्पर्श बा प्रणाम बा। कौन-कौन गाना आइल बा ए बेरा तनी दर्शक सुनल चाहतारन रउआ जुबानी एकदम। ऐसे गाना तो हमार बहुत रिलीज़ भइल बावे अपना ऑफ़िशियल से विनय अकेला ऑफ़िशियल के माध्यम से। अभी फ़िलहाल में एगो गाना हमार 3-4 गो लगातार गाना रिलीज़ भइल बावे। एगो गाना हमार बहुत अच्छा हमार फ़ेवरेट रिलीज़ भइल बा। हुँ, अरे कमर कोइनिया कहर कैलस, कजरा ई झगड़ा के घर कैलस, पहिला पसन बारू दिलवा के सबके, अरे कहर करे जावा पढ़वले बारू, ढवले बारू, ए गोरी रील वाला फील तू देखवले बारू, जब से करिया टिकुलिया लगवले बारू। बहुत बढ़िया गाना भाई। बहुत शानदार गाना। सैड सॉन्ग भी बड़ा ज़बरदस्त आपका आता है, लोग बहुत ज़्यादा पसंद करते हैं। चूँकि सैड सॉन्ग हमार बहुत बावे, 150 ले सैड सॉन्ग बा। सैड सॉन्ग में पता ना हमरा तो ना बुझाला कि हमरा कुछ गावे आवेला, लेकिन पता ना गाइले तो लोग के अच्छा लागेला। अच्छा लगल। जी। अच्छा एगो चीज़ औरी रउआ से जानल चाहतानी, अभी भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल के लेके बड़ा कुल विवाद चल रहल। जी। इतना बड़ कलाकार होके उनका संगे अइसन कैसे का हो गइल? देखी आस-पास में रहे वाला आदमी जे बा, ओकरा कारण से जौन खेसारी के साथे जौन ई प्रॉब्लम भइल बा, उ भइल बा। लेकिन हमरा हिसाब से खेसारी लाल यादव के ई प्रॉब्लम होता, उनका करनी के एगो खिस्सा सुनले बानी कि करनी के फल मने आज ना त कल, मने लेट से मिलेला लेकिन जौन रउआ गलत काम करब, जैसे हमरा अइसन कतना गायक बाड़न, जेकर नया-नया गाना अपन उ सोच के ई गावेला कि हम गाएब आ ये गाना से हम हिट क जाएब। जैसे उ गाना पनपेला, ऊपर आवेला, तो ओकरा के चोरा के उनकर राइटर लोग दे देला, उ आके लागेले दुखड़ा गावे खेसारी लाल की हम नइखी जानत कि आपका गाना है राइटर, तो राइटर तो आप ही के साथ रहता है ना। तो आप राइटर को काहे नहीं पूछते हैं कि राइटर काहे हमको गाना दे दिए चोरा के? तो हो सकता कि कलाकारन के सराह पड़ल होखे। हम तो इहे कहब कि जितना छोट-छोट कलाकार बड़ा सन, जेतना सन के खेसारी गाना चोरा के गौले बड़े, ओकनिये के सराह पड़ल बा उनका। अच्छा जी, उनके टीम का बताया जा रहा है कि उनके टीम में उतना लोग रहा है जी, उनके जी। साथ, उसके बावजूद भी खेसारी लाल कैसे फँस गए? उनका टीम में जे भी बावे एकरा पर तो टीका-टिप्पणी हम ना करब, लेकिन बिना स्वार्थ के केहू नइखे। जेतना लोग खेसारी लाल यादव के साथे जुड़ल बा, सब लोग अपन फेसबुक आईडी, फेसबुक पेज, यूट्यूब सब लोग संगही एकदम खेसारी भैया के थाम के और संगही-संगही आगे बढ़ा रहल बा। त कुछ ना कुछ लालच बा, तो लोग जुड़ल बा। हो सकता कि खेसारी के टीम में जेतना लोग बा 50% ना 25% हाँ त ज़रूर होई। काहे से कि मान लें कि हमेशा जब खेसारी लाल यादव जी सब लोग के साथे रहतनी दूसरे बात की एगो इंटरव्यू आई रहुए बीआईबी विजेंदर भैया के, तो उहाँ के बहुत अच्छा बोलत रहमी लेकिन उनका के भी टारगेट करके खेसारी लाल जी भी उल्टा-पुल्टा बोलुअन। उनके संगे रहे वाला कुल मुंशी मैनेजर जितना लोग बा, सारा लोग बोलुए। जब खेसारी लाल यादव के रिकॉर्डिंग जब बीआईबी विजेंदर जी सुना देहमी तो सब लोग के मुँह फीका पड़ गौए। इहे बात बा। अच्छा
अभी का लागता इंडस्ट्री में जे गावता उहे खाली हीरो बनता, जे नहीं गावत उ तो बहुत पीछे बा। बाकी बहुत अइसन कलाकार बा लोग रउओ काफ़ी लंबा समय से भोजपुरी जी, इंडस्ट्री में जी, अपन जी, जी। जगह बनइले बानी अपना गायकी के दम पर। नीलकमल सिंह बानी चाहे बाकी और भी कलाकार बा लोग। ई लोग हीरो नइखे लोग बन पावत, पर्दा पे नइखे जा पावत, का वजह? वजह ई बावे कि एगो फ़िल्म बनावे में 50 लाख 60 लाख रुपया लागता। दूसर बात कि ए बेरा हॉल में फ़िल्म लोग थिएटर में फ़िल्म देखे जात नइखे। हम अब एज़ ए कलाकार बतावत तनी, हम एक बेर निरहुआ रिक्शा वाला देखले रहनी, आ एक बेर राउडी राठौर देखले रहनी। इतना काम में आदमी बिज़ी रहेला कि मूवी देखे जाए के समये ना मिल पावेला। आ भोजपुरी फ़िल्म जौन बावे बहुत कम अइसन फ़िल्म बावे कि पीवीआर में मल्टीप्लाई सिनेमा में लागेला। ए के वजह से भोजपुरी मूवी के जौन ग्रोथ बा नु, उ अभी बिल्कुल बंद हो गइल बा। अभी त आपन पूरा भोजपुरी इंडस्ट्री एल्बम इंडस्ट्री हो गइल बावे। चूँकि लागता 10 लाख जैसे पवन जी 15 लाख लेतनी, खेसारी जी 15 लाख लेतनी, 20 लाख जितना भी टीसी जितना लेतनी, तो अगर 100 मिलियन चल जाता त 1 डेढ़ 2 करोड़ वैसे कमाई हो जाता। त सारा लोग फ़िल्म वाला 50-60 लाख जौन बा लगा के रिस्क नइखे लेवे के चाहत। उ फ़िल्म बहुत कम फ़िल्म बनत हवे। एसे जेतना भी कलाकार भी बा, ओकरो लगे टाइम के बहुत अभाव बा। ए के वजह से उ फ़िल्म कइल चाहत नइखे। ओकरा एल्बम से ही संतुष्टि बा। सारा कलाकार लोग अपन-अपन ऑफ़िशियल पर मेहनत करता, ऑफ़िशियल से पैसा आवता, तो ओकरा फ़िल्म के लेके हमरा नइखे बुझात कि कोनो ज़रूरत बा। आवे वाला टाइम में का लागता कि अब मने भोजपुरी से फ़िल्म खत्म हो जाई, खाली एल्बमे मिली लोग के देखे के? जी, अइसन बात नइखे कि भोजपुरी से फ़िल्म खत्म हो जाई। भोजपुरी में फ़िल्म उहे लोग बनाई जे पहिले से स्टार बावे, पहिले से चेहरा चर्चित बा, और जेकर अगर भोजपुरी में जौन भी फ़िल्म बनी अगर मल्टीप्लाई सिनेमा में, पीवीआर में, ई सब में लागी, तो आराम से भोजपुरी फ़िल्म जौन भी बावे, ओ लेवल के बनी त आराम से चली। ओकर कोनो अथी नइखे कि एकरा चलते भोजपुरी फ़िल्म बंद हो जाई। भोजपुरी फ़िल्म भी चली, लेकिन जे चर्चित चेहरा बावे, अब मान ली कि हमार फ़िल्म बनो, जले हम चर्चित नइखी मार्केट में, त हमार कोनो सिनेमा घर में, चाहे पीवीआर में, चाहे मल्टीप्लाई सिनेमा में कोनो लागी, कुछो लागी? मल्टीप्लाई बोले मल्टीप्लेक्स में ना लागी। साउथ में आजकल देखतानी कि बहुत ज़्यादा लोग फ़िल्म देखता। साउथ के एगो समय रहे कि कुछ और फ़िल्म बनावे। आज हुँ। देखी साउथ कहाँ से कहाँ पहुँच गइल। हमनी के भोजपुरी जौन इंडस्ट्री बा उहो कहाँ से कहाँ पहुँच गइल आप इ रउआ लोगन देखतानी। जी, जी। पवन सिंह, खेसारी लाल के अलावा और केहू हीरो नइखे बन पावत, केहू फ़िल्म नइखे बनावत। भोजपुरी के अब का मतलब इच्छा बा आगे रउआ लोगिन इतना दिन से कलाकार बानी लोगिन, एल्बम तक ही सीमित रखे के बा कि एके कुछ बदले खातिर कुछ नया करे के पड़ी। के का शुरुआत करी? का नया बदले में एकरा के यूट्यूब पर जाके, अब यूट्यूब तो छोड़ी ना, फेसबुक पर जाके खाली वीडियो वाला सेक्शन में चल जाई, सरकावत जाई। इतना गाली गलौज वाला कॉमेडी आवता, इतना कुल लफड़ा आवता, इतना कुल प्यार मोहब्बत वाला आवता कि सारा लोग वही में उलझ के यूट्यूब के तरफ केहू के ध्याने नइखे। सारा लोग फेसबुके पर सरकावत रहता। एगो इंस्टाग्राम आ गइल बावे, इंस्टाग्राम पर लोग पागल भई रहता, वीडियो बनावता, देखता। तो हमरा तो नइखे बुझात कि बहुत ज़्यादा लोग भाव देता उ चीज़ के। भोजपुरी में ए बेरा खाली लोग ढोंढ़िए पर व्यस्त रहता लोग, मतलब पता ना केहू ढोंढ़ी स्टार कहता, केहू कुछ कहता, मतलब ढोंढ़िए पर ही सारा खिचड़ी पाकता एकदम से, मतलब होड़ लाग गइल बा। ढोढ़ी देखी, ढोढ़ी ई बावे कि हमहू बहुत अच्छा-अच्छा गीत गौले बानी। जैसे भजन गौले बानी, निर्गुण बा, पूर्वी बा, कई तरह के विधा बावे। लेकिन लोग के भी हम कलाकार सन के ना कहब कुछु। कलाकार ठीक बा, कलाकार ढोढ़ी पे गावता, चोली पे गावता, कि लहंगा पे गावता, कि ब्लाउज पर गावता, ओकर कोनो मतलब नइखे। एइजा मतलब ई बावे कि लोग अगर ना सुनी, पब्लिक अगर ना सुनी, तो लोग बनैबे ना करी। त हमहू गाना ना बनैती, त हमार भजन लोग 10,000 देखता, आ तनी-मनी गावतनी कि जब आदत लगौलू छोटे में, आ काहे डला जालू बबुनी घोंटे में, तो करोड़ों ओकरा के मिलियन। 100 मिलियन लोग देखता। आखिर यही जा के नु लोग देखता, अपने के यहाँ के नु तो लंदन और पाकिस्तान, रूस, जापान के लोग तो देखत नइखे, नाइजीरिया के लोग तो देखत नइखे। मने आवे वाला टाइम में हम लागता कि बस इहे भोजपुरी में देखे के मिली लोग के। जी, तो बढ़ले बा अभी। हाल-फिलहाल में देखी कॉमेडी जितना लोग बनावता, एगो मनी मेराज के कॉमेडी आइल, ओकरा बाद से हाँ, कॉमेडी में सुन भी के लइका हाँ। छोट-छोट गाड़ी देवे के सीख गइलन। खुल छोट-छोट लइका गाड़ी देवे के सीख गइल सन, आ गाड़ी दे-दे के कॉमेडी वीडियो बनावे के सीख गइल सन। तो भोजपुरी के जेतना भी पहिले के कुल सिस्टम बा, ओकरा के पूरा लोग
मटिया मेट क देले बा, धरातल तल लेके चल गइल बा। आपन इज़्ज़त सम्मान बचावल बहुत मुश्किल हो गइल बा भोजपुरी में। सारा कलाकार लोग के जे भी अच्छा गावे वाला बा, उ लोग फेल बा। आ जेकरा कुछ ढंग नइखे, जेकरा सुर संगीत से कोनो मतलब नइखे, उ बड़हन स्टार बन के बैठल बा। आगे इंडस्ट्री केंगा चली? आगे इंडस्ट्री के कुछ कहल नइखे जा सकत। एकर सारा लोग एगो हमरा लेहला से फैसला, एगो हमरा तैयारी कइला से अब हमार ज़िम्मेवारी नइखे नु जी भोजपुरी सुधारल। एगो हमरा से सुधरी, हम बहुत प्रयास कइनी। हमरा अइसन लाखों लोग बा जे भोजपुरी के सुधारे खातिर बहुत प्रयास कइल, लेकिन भोजपुरी कहाँ सुधरल। औरी औरी गंदगी आवत जाता। ढोढ़ी में चाय पियब त अमर हो जइब, ढोढ़ी में दाल भात खइब त ढोढ़ी में चाट चाउमीन खइब, सारा लोग ढोढ़िये में खाता। आ उहे लोग के पसंद पड़ता। लोग सामने से कहता कि खराब बा, खराब बा, खराब बा। आ जब अकेले कहीं रहता तो उहे सर्च मार के देखता कि नौकर ने नौकरानी को खुश कर दिया। हाँ, फलाना गीत गायक का ये हो गया, फलाना चिलाना हीरोइन को ये हो गया। तो इहे सब लोग सुनत हवे।